है साथी हो, फेरि पनि हामी आज खैरेढुङ्गातिर घुम्नलाई आएको छौँ। जाडो छ नि यार, जाडो, जाडो, जाडो। मामा तलतिर कहाँ अड्क्यो, अड्क्यो खै। भ्यू त बब्बाल छ नि, चट्ट चिसो हावा खानी। मजाको छ नि। हाम्रो मामा चाहिँ यहाँ 220मा आउँदै हुनुहुन्छ, पेट्टाटेट्टेट। हामी चाहिँ दुईजना घुम्न आएको आज खैरेढुङ्गामा। खैसे निबा? खै ङादम तिग थास्‍यम। के उइस थियो क्याम्से अफ रोड न अफ रोड तोरु त गाँड तोर निदोजी। खै इजा खाए नि ङादै तिग थास्‍यम। इजा इ उज इट्टी जोडब तामुदाला। उ केजर गेर्से मुदाला कि इट्टी। ल ब्रो, ब्रो। खत्ता खाङ यार, ज्याकेट वन्सी खत्ता सैजुम। मति नोङ्बो। तेल रोब लाउसे उट्टी जा। निबम होस्यामसे निबन हिन, इजग्यामसे नन उट्टी जोडब ताब रोड मुब्रङ छोरम तिलन। चु रोड सोलगे लाबिन स्याम। थानल छेम उट्टी गार स्ट्यान्ड लाबला सी ट्याक्का। तिन युबार छु। तिला युबा हिन्स्याम। कोइल दला धन्यमा मा तोब स्याम थे। ड्याम देरा तोब स्याम मारो राल निमा। ङाला त लुज मुला बेले लन्ठङ लन्ठङ। तिला नि खतरा म्राङ मु तिन मिजा होसो खासिमा मुनम तिगे आम। तोर लामी तोर त खतरा मु होटी तोर याङ ङाइ बोरा खम। उ तोर त गंगरीके इजगान तिनी आमरङ। याङ खरी बोर्सी चुङ मुस्याम द्याम। डेन्जर, डेन्जरको जिम यो टिम फेदुगु, सामान दुगु। खै तिनी मी वावडन दजिम। तिलानी इटङ बाखा मुगो। तो चाहिँ गङदोर निबिस्याम। खै इति तल। बाइक नोन पुरा हमद रोड से। कि रोड आइन बा जा? हँ? हजुर, कि रोड आइन बा? रोड मी हिन तर हजुर, मी से खाब ग्याम are दल क्या? उ माझ ग्याम छु, तोर तोर निसिमा मिट्टी खाम। बाइक नोन निमुला? निबा तिला निम बरम हजुर फगु।